को सोनिया कहलु काउरी पटना साई सनी ए सोनिया नाई कथि रे ए हम गाँव जो सेवा करूछु आज्ञा अरे तोर कोन देखा दर्शन नथिला कोड जाइथिलु की आज्ञा मु कहिले कोन आपण जानि परिबे कहलु देखि चंती 10 महला कोठा हां हां ता पछे पटे 9 महला अच्छा ता पछे पटे ता हमर सेही काम ओहो बा हातरे बालटी अच्छा डाण हातरे डुंका हां हाय ओहो ता लाटिन सफा काम कर साते हैं सेटा लाटिन सफा काम आओ सेटा हमर रजा काम आज्ञा मद पानी हो बाबू सारी लसीना मद पानी हो जानी सरकार करंती माना पेटी दे पेटे पड़ू थई बाटे पेटे पड़ू थई बाटे रास्ता सफा करी साथे मद पानी हो शांते आउ हाड़ी कुले जन्म हेली मद मांस गुंडी खाइली कालिका मां को सुमरण करी कालिका मां को सुमरण करी हम हरी जाति जाऊ निरंते रास्ता छाड़ी अरे सोना आज्ञा तू तो जाई कलिकता रे रहिलु आज्ञा हमर गाँ बाड़ी सेवा वर्तमान होउनी आउ कोन करूथले आपण अरे आज कोन काम अछि आंजु आउ हम काहरबण सार पाट भगता रामचंद्र महाराणा घर को आज्ञा प्रभु दंड ठाकुर विजय करिवे कोन कहले धंड होला दंड शांते काहे बतरा को भूल हो गला अरे प्रभु दंड ठाकुर विजय करिवे आज्ञा तेणु आम साईर रास्ता घाट आ पोखरी घाट के सफा हम से तो डाका शांते हां मु तो देखुचंती बेस वसाक अच्छा मो स्त्री की टिका डाकू नांती तो स्त्री की डाकी अरे मु काई तो स्त्री तू डाक नहीं डाकू ना आपण ता ना कोन डाल ता ना खाली मा मु डाकिले तू खराब है बनी सी आसले सफा कर दबो ओ ताले मु डाकू तू से ठिया हो खाली मा डाकिले आसीबो हइलो हे खाली मा अरे मते बाडे भी को शांते हां को आपण को भारी जा होले डाकुसंती काई कोन लागी आउ कोला जेंति के भल रे डाकिया ता डाकुनांती आ के डाकिता डाकियो होये के आसुनो अरे से को बो स्त्री जब डाके होये मोट के आसुनो बोली नाही डाकिबो ने आपण डाकन काई तू डाक हम डाकिया दरकार नहीं तोल घर लोगो तू डाक डाकिबी डाक खाली बहु हली हली सभा कुआलो खाली बहु हली अब खाली बापा डाकी डाकी खाली बापा डाकी डाकी आउ हेला हालिया लो शांति हां से सुनिबनी अरे डाके डाक भल डाके से आसीबो डाकु देलु बड़ बाटे को थिबो डाकिले आसीबो
আলো কা ঘরে পইছু এ ওজা তুলি মাইকিনা বেগি বেগে সভাকু আ দেরি কর না पहरा दिए शांत गोरती अधेड़ा विभागर शांत मो 12 बरस सात मंगलारू छाड़ी गले विदेश घर शांत मो 12 बरस सात मंगलारू छाड़ी गले विदेश घरे मोर जवानी भूत पेतरे मली घरे मोर जवानी भूत पेतरे मली साले चिठी पत्र खंडिए न देला सिए शांत गोराती अधे डाकी लागी फुटा मली मुह पतुआ पतर बसे नाही मो झुंटिया कला रह रह सजा फुटा मली मुह पतुआ पतर बसे नाही मो झुंटिया कला रह रह एड़े भाड़ुआ चोर घर भंगा तुकुर एड़े भाड़ुआ चोर मधुआ घैता मन खादे एक नंबरी झियो मु जाने नसिए शांते गोराती अधे डाकी लागिए
ଖଣ୍ଡ ଗାଁରେ ଚାକିରି ତାଙ୍କର ଘରେ ଶାଶୁ ଜଞ୍ଜାଳି ନୀତି ଦିଅଇ ଗାଳି ଘରେ ଶାଶୁ ଜଞ୍ଜାଳି ନୀତି ଦିଅଇ ଗାଳି ଗଞ୍ଜଣା ଆଉ ସହି ବାକିଏ ସାତେ ଗୋରାତି ଅଧେ ରାତି ରାତିଏ କାହିଁକି ସାଆନ୍ତେ ମତେ ପଡ଼େ ଡକରା ଘରେ ପକେଇ ଆସିଛି ଝାଡୁ ପହଁରା କାହିଁକି ସାଆନ୍ତେ ମତେ ପଡ଼େ ଡକରା ଘରେ ପକେଇ ଆସିଛି ଝାଡୁ ପହଁରା ଏ ଜନ ସମାଜରେ ନୀତି ସରମେ ମରେ ଏ ଜନ ସମାଜରେ ନୀତି ସରମେ ମରେ ଦେଇ ମୁଁ ଦାଣ୍ଡରେ ଚାଲେ ସାଆନ୍ତେ ଗୋରାତି हेलो झियो अरे से तते काई डका दला कि आम गाँ को दंड ठाकुर आसीबे तेणु आम गाँ रो दांड हाट सब सफा हबो सोना तो तते खोजी खोजी गली गदर आसी कि साथे बाड़ी खेड़ी आइजी बाड़ी क्या आसीची माने तते खोजी खोजी तम घर को जाईची से बाड़ी खेड़ी गला कोडे तम घर भीतर आड़े जाईची घरे जाची ना देखु ते साथे देखिलु शांत मो हां हम साथे गला बेलु तो एटी बड़ ताला झुलकी जाइथली घरे ताला पके जाइथिलु हां शांत कोइ जेबे आसिला बेलु भीतर बड़ कपड़ा दे हेची आ ताला भंगा है कि भीतर बड़ कपाट दे सर एडी बड़ ताला भांगी देची आ से डाकुन काले सोना मदन साथ थिला हां शांत काले घरे भीतर पछ डाकिल लगिलु सारे डाकुची आ दागे हेटी मो घर भीतर कछ कपड़ा खोला मो घर भीतर कछ कपड़ा खोला मो घर भीतर किए से अच्छा है कबाट सुनुनी तू गोटे काम कर से घरटा भांगी दिए देखिबा काले कपड़ फिटेबो आउ साथे भल्लो कहउछ सजना काठरे नुवा कपड़ा तयारी करथिले बे कोउथरे सजना काठरे हां साथे अच्छा अच्छा आ भांगी देबी आ पैसा देबो की आ देखिबा सजा करे हम गां वाला देबे ताल ठीक है भांगुची हां भाग हेडी मो घर भीतर कसे कोड खोल्ला मो घर भीतर कसे कोड खोल्ला बारका खोलली बडा भागी था बारका भागी सोना ए सोना अरे कौन हैला कौन राग रखिथिला ना को राड़ फाड़ संभाली होउनी अरे कौन है तोर साथे हां ए पछरे बसी पड़ो तो पछरे लोक ठे जंदी साथे साथे
আরে দেখি তো ঘর ভিতরে কেউ পইছি বইছি হ্যাঁ দেখ দেখ সোনা এ সোনা আরে ইয়াড়া আসিল ভাই ইয়াড়া ইয়াড়া সিয়াড় করে ধাই পড়িছু আরে কোন ধাই পড়িছু শান্তে শান্তে রক্ষা কর কইছি এ ভোপা ভূত কোউঠি ভূত শান্তে এইটি ଆମ ঘরে ও ভোপা ওটা পক্কা বদুয়াড়া তু আজ্ঞা আরে ওটা স্ত্রী লোকটা ঠিক আছে স্ত্রী লোক ওলা ভূত আর দেখুন ভালো দেখে শান্তে হ্যাঁ তাକୁ ଟିକେ କହିଲ ଟେକିବ তাহলে তাহলে জিও ହଁ শান্তে যে তুই টেকিলু এ বাড়িটা ভেটা বসা জগড়িয়া মোর কর কি বা আরে কিয়ে সে তোর স্বামী তোর কথা হেই করে টেকে বল তো ওড়নটা টেকে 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 দে ହଁ ସେ କଥା କଣ হ্যাঁ টেকে টেকে দে দেখে দেলু ଦେଖଉଛି ହଁ। ଏଠି ଦେଖ ହେଇଟି ଖାଲି ଆପା ତମେ ହେଇଟି ତମେ ଘର ଦେଇ ବଇଥିଲ ଆଉ କୁଆ ମାନେ ଯାଇଥାନ୍ତି କୁଦି ପକେଇଥାନ୍ତି ଆଉ କୁଦିବୁ କୁଦିଛି ତ ମୁଁ ସକାଳୁ ଯିବି ମେଡିକାଲ ହେଇଟି ଆଜ୍ଞା। ତମେ କେତେବେଳେ ଆସିଲଣି ହଁ ହଁ ମୁଁ ତମକୁ ବିସ୍କୁଟ ହେଇନି ବିସ୍କୁଟ କରିବୁ ହଉଛି କର କର ରେ ବାଡି ଖିଆ ତୁ ଏତେ ଦିନ ପରେ ଆଉଛୁ ପୁଣି ମତେ ବାଡଉଛୁ ଶାନ୍ତେ କଇଛି ଶାନ୍ତେ ମୁଁ ତ ଗଲି 6 ମାସ ହେଲା କଲିକତା ଆଚ୍ଛା ଏ ସାଲି ବଜାତୁଣି ମାଇକିନାର ରଙ୍ଗ ପୋଷାକ ଏରା କୋଉଠୁ ଆଇଲା ତାକୁ ଟିକେ ପଚାରିଲ তাহলে জিও শান্তে তুই যে সারা বারো সমিতি কোଉଠୁ আଣିଲୁ কি ତାର ମୋ ବାପା ଘରୁ ଆଣିଛି ବାପ ଘରୁ ଆରେ ତା ବାପ ଘର ତ ଦେଇଛନ୍ତି କଣ ହେଲା ତାର ତ ବାପ ଭାଇ କେହି ନାହାନ୍ତି ଆଇଲା କୋଉଠୁ ଆରେ ବାଡି ଖିଆଟି ହଁ ଲୋ। କଲିକତା ଆସିଲି କୁଲି କୁଲି ହବାକୁ ହଁ, ଆଉ ମୁଁ ଚଳିଥାନ୍ତି କେମିତି କୁଆ ଯାଇଥିଲି? କେମିତି କୁଆ ଯାଇଥିଲି କଲିକତା ଯାଇଥିଲି କଣ ପରା ପାଇଁ କଣ ପାଇଁ କୁଲି କୁଲି ହବାକୁ ଯାଇଥିଲି ବାଡି ଖିଆ ଆରେ ସରିଲା ଶାନ୍ତେ ତମେ ଦି ଜଣ ଯାକ କଳି ଲାଗିବ ନା ଆମ ଦାଣ୍ଡ ଘର ସଫା କରିବ କରିଦବା ଆଉ ହଁ ସଫା କର ବାଡି ଖିଆ ସଫା କରିବିନି ଆଉ କିଏ କରିବ ତୁ ବାଡି ଖାଲି କରିବୁ କହୁଛି ମୁଁ କରିବି ଆଉ ଝିଅ ତୁ ସ୍ୱାମୀ ପରା କହୁଛି ଦାଣ୍ଡ ଘର ସଫା କରୁନୁ ନାଇଁ ଶାନ୍ତେ ବାଡି ଖିଆ ତୁ ନିୟମ କାହିଁ କରିବୁ ଏ ମଦ ପିଇ ଗୋଟେ ଖାସେ ବାଡଉଛି ଆରେ ସନା ଆଜ୍ଞା ତୁ ଯୋଉ ମଦ ପିଉଛୁ ଯୋଉ ବାଡିଆ ବାଡି କରୁଛୁ ସେ ହେଇଥିପାଇଁ କହୁଛି ସଫା କରିବନି ଆଉ ଛାଡ଼ିଦେବି ତୁ ମଦ ଠାକୁରଙ୍କୁ ନିୟମ କରି କହ ଆଜିଠାରୁ ଏ ମଦ ଛାଡ଼ିଲି ବୋଲି ସେ ବଞ୍ଚିବେ ସବୁ କେମିତି ଆରେ ସିଏ ବଞ୍ଚୁଥିବ ତମେ ଦି ଜଣ ବଞ୍ଚିଯିବ ତ ତୁ ଗୋଟେ ପକ୍କା ମାଡୁଆଟା ଠାକୁରଙ୍କୁ ନିୟମ କରି କହନ୍ତୁ ମୁଁ ମଦ ପିଇବିନି ବୋଲି ନାଇଁ ଶାନ୍ତେ ଆକୁ ଏଇଥିରେ ନହେଲେ ସେ ମଦ ଛାଡିବ କି ଏବେ ଠାକୁରଙ୍କୁ ନିୟମ କରି କହ ଆଜିଠାରୁ ମଦ ପିଇବି ନାହିଁ ବୋଲି ହଁ ବାଡି ଖାଲି କହୁନୁ ସାନ କହୁନୁ କହୁନୁ ଛାଡ଼ିଦେବି ନା ମତେ କହ ଦଣ୍ଡ ଠାକୁରକୁ ନିୟମ କରି କହୁଛି ଲଢେଇ ହବ କେତେ ଟାଇମ ହବଣି ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଯାଇଛି ସନା ତୁ ଗୋଟେ ପକ୍କା ମାଡୁଆଟା ତତେ ତ କୁହାଲା ନିୟମ କରି କହ ମଦ ପିଇବିନି ବୋଲି ତୁ କହୁଛୁ ମୁଁ ମଦ ପିଇକି ଯିବି ବାଟିରେ ଖାଇବି ନା କି ଖାଇବ ଛାଡ଼ିଦେବି ତାହେଲେ ଏବେ ଠାକୁର ନିୟମ କରି କହ ଆଜିର କହ ମଦ ଛାଡିବୁ ନହେଲେ ଘରେ ବସିବୁ DJ ଝିଅ ତୁ ସବୁ ତଳେ ଖାଇଦେଲେ ଅନାନ୍ତି ଟାଉନଟିକି ବଇଥିଲା ପିଇଥାନ୍ତା ମୁଁ ଚାଳି ଦେଲି ତାହେଲେ ଛାଉଡ଼ି ଦଉଛି ହଁ ମୁଁ ଦଣ୍ଡ ଠାକୁର ନିୟମ କରି ଖାଉଛି ଆଉ ମଦ ପିଇବିନି